जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हर परी सीजी ब्लॉग में स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, देख सकत, ये देखो, हमन खेत जाथन, ओती बर हे बनिहार, और ए साइड हे रास्ता, मतलब कि पार में जाथन। ये देखे त भरे पानी हमर खेत में चलत हे, उस साइड दिखत हे कि नहीं, थरहा लगे चलत हे, ओ दे, ओ दे, ओ दे, है ना? तो आप मन चलो मोर साथ में, और हमन लगाबो थरहा, तो आप मन देखो। क्या बोला तूने? हाय, बज गए। रुक ना, मैं वीडियो बनात हूँ, बैक कैमरा से दिखात हूँ। और जाथे मरावी जी, रेनकोट पहने, करिया पहने दिखत हे। हाँ, और देखिस, ये देखो, ओ खेत लग गए, मस्त दिखत हे। ये दे। हाँ, फोटो खींचे दिखत हे। ये देखो रास्ता ला, ऐसे ऐसे रास्ता में जाना पड़त हे। ये देखो, एती खन गे थरहा। ए तेरा थरहा ले में। A few moments later. ए करा मरावी जी चल दे हे संगवारी हो थरहा लगाए ला, जैसे कि आप मन देख सकत हा, बनिहार मन पहुंच गे थरहा लगाए ला। अउ ए करा गुडू अउ दउआ भी पहुंच गे संगवारी हो, जो कि ओमन पहिली के आए गे रिहिसे अउ हमन आगे भी आए हन। ओखर बाद संगवारी हो मरावी जी चल दिसे रेनकोट ला ही पहिन के ओहा, है ना, थरहा लगाए ला, जैसे कि आप मन देख सकत हा संगवारी हो। अउ मन हाँसत हे, मैं वीडियो बनाते हूँ ता। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हा, मैं पहली वीडियो बना ले, ओखर बाद मैं जो संगवारी हो, मोरो वीडियो आही, लेकिन मैं सोचे पहली वीडियो बना लेना चाहिए इंकर बोल के संगवारी हो। आप मन देख सकत हा संगवारी हो, बहुत ही सुंदर लगत हे। अउ ये देखो, खेत म नइ लगे थरहा, तेकर सेती हमन ए मेर आए संगवारी हो थरहा लगाए ला। तो चलो संगवारी हो, आप मन मोर साथ मोर ब्लॉग म अपन बने रहू संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, जेमन पहली बार मोर ब्लॉग ला देखत हा, तिमन सब्सक्राइब कर दो संगवारी हो। तो जैसे कि आप मन देख सकत हा संगवारी हो, ए करा बोई के जात हे दउआ, थरहा लावत हे। अम्मा ह थरहा ला नींदत हे संगवारी हो, अउ दउआ डोहारा जात रहिसे, अउ हमन लगा जात हे। जैसे कि संगवारी हो, आप मन एकर देख सकत हा, एकर मैं लगा रहे हो थरहा, ए मोर थरहा लगई हे संगवारी हो, आप मन देख सकत हा, ए देखो। संगवारी हो, मैं थोड़ा सा थरहा लगाए हूँ। ये वाला लगाए हूँ, लेकिन वीडियो नहीं बना पाए हूँ। काबर कि संगवारी हो, ऐसे वीडियो बनी, काबर कि नहीं लगा सकते, लगाए में व्यस्त है, बता दो। ठीक है, और थरहा लगे हूँ, और अम्मा ओती बजे थरहा खाने ला, अउ मैं करवती हूँ, मोला आँखी कसकत हे रात। अउ चलो तो बाद में मिलबो थरहा लगाए के बाद। अब मोर वीडियो तो कोई बना नहीं पाए है ना, एक काम करत मैं वीडियो बनाना स्टार्ट कर देता है ना। तो चलो संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहू और मैं फटाफट थरहा लगाऊँ, मोबाइल ला सेट कर देवत है ना। पानी तो गिरत हे रे, तो चालू हो तो पानी। तो चलो संगवारी। A few moments later. जैसे कि संगवारी हो, आप मन देख सकत हा, ए करा मैं थरहा ल धरे हव और धरे के बाद ओला मैं देख लो संगवारी हो, अच्छी तरह से पानी म धो ले हव। ओकर बाद आप मन देख सकत संगवारी हो, ए करा मैं थरहा लगाते हुए। तो संगवारी हो, ये मोर दूसरा साल हे, जेमा मैं थरहा लगावत हवं। संगवारी हो, मैं ह बीच म जाने गे रहेंव संगवारी हो थरहा लगाए ला, लेकिन मोला अम्मा ह एकती तीर म कोन काम भेज दिस हे, जा तैं ह अकेल्ला सीखबे कहिके। त मैं ह एकरा अकेल्ला करत हव संगवारी हो, थरहा लगात हव मैं ह। मोला यही डिपार्ट, मतलब कि यही करा जगह देथे संगवारी हो ना, त मैं ह यही करा ही थरहा ला अपन धीरे धीरे, धीरे धीरे लगाए ला सीखत हव संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हव। संगवारी हो, कोई भी वीडियो, मतलब कि कोई भी पकड़इया नहीं रिहिस हे मोबाइल है ना, त मैं मोबाइल ला एक जगह सेट कर देंव संगवारी हो, तेकर सेती मैं ही बस दिखत हव मेरा ना। अउ कोन कोन इसने थरहा लगाथा संगवारी हो, तेमन कमेंट करके बताहू। अउ मोर से जैसना बनिस हे संगवारी हो, तैसना मैं थरहा लगाए हवं। तो आप मन देख सकत ह। अउ ओती ले आवत हवय मरावी जी संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत ह, है ना। त संगवारी हो, एकरा आप मन देख सकत ह संगवारी हो, एकरा आगे मरावी जी। अउ वो भी देखत हे मोर थरहा लगई ला कि किस टाइप से मैं थरहा लगाए करा संगवारी हो। तो आप मन देखो, त अहू पकड़ ले हे, ए दे अब पूरा धार ला पकड़ ले हे, ताकि थरहा ला संगवारी हो ना। तब वो स्टार्ट होने वाला हे थरहा लगाए बर कि कैसे का करना हे अउ कैसे लगाथे तेला संगवारी हो। तो हमर फिर से कोई कि ऐसे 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 करके संगवारी हो। तो आप मन देख सकत ह, फिर मैं हूँ स्टार्ट हो गई हूँ, ओकर बाद धार ला पकड़ के अपन थरहा लगाए बर संगवारी हो। तो मैं थोड़ा फिर हाथ पैर ला धोए के कोशिश करत हूँ। बहुत डर भी लगत हे कि जोंखा रहिथे ना खेत मा, तो जोंखा झन पकड़ ली कहिके। अउ एक दो ठी देखे रहे संगवारी हो, तो मोला अउ ज़्यादा डर लगत रहिसे। तो मैं एमे मरावी जी के साथ लगात हवं थरहा संगवारी हो। ओकर हाथ के स्पीड ह ज़्यादा हे संगवारी हो, मोर हाथ के स्पीड बहुत ज़्यादा कम हे। तो आप मन वीडियो से ही पता लगा सकत ह कि काकर स्पीड ज़्यादा हे एकर संगवारी हो। अउ संगवारी हो, मजा के बात ये हरे कि मरावी जी ला मैं बता नहीं रहे हूँ कि मैं एकर वीडियो शूट करत हूँ कहिके संगवारी हो, है ना। अउ ओला पता भी नहीं रहिसे कि वीडियो बनात हूँ कि का बनात हूँ कहिके, बस अतना बस पता रहिसे कि मैं ह थरहा लगात हूँ कहिके संगवारी हो, है ना। तो मोर मदद करे ला आ गइसे अउ अच्छा भी लगत रहिसे, अकेला बोरिंग लगत रहिसे ओतना टाइम में, है ना। तो बात करते हुए हमन थरहा लगात हन संगवारी हो। अउ हाँ संगवारी हो, मैं लास्ट टाइम बताए मरावी जी ला कि मैं वीडियो बनात हूँ कहिके, तो हंसत रहिसे। अउ किधर है, किधर है करत रहिसे मोबाइल ला संगवारी हो, तब वो दिखत रहिसे, काबर कि मोबाइल एक जगह में मस्त अच्छी तरह से रख दिए हूँ, जो कि मैं ही देख पात रहे हूँ, ओला दिखाई भी नहीं देत रहिसे संगवारी हो, है ना। अउ मरावी जी लगावत हे, देखो। काय बोलते तू? हाथ तो हिला। तो संगवारी हो, देख चुके हैं कि वे कैसे लगाए हो। और जैसे पाथा संगवारी हो, वैसे ही लगाथा है ना, मोर से वैसे ही बनत हे। काबर के मोर दूसरा साल हे और थोड़ थोड़ सीखे हाँ, सीखे नहीं हो, सीखत हा। तो संगवारी हो, चलो संगवारी हो, हमन बात हो, मैं पूरा हो गई हूँ साइड, और महू जहाँ जात लगाए ला संगवारी हो ना। तो चलो संगवारी हो, बाद में मिलबो हमन। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। हम जावत हन थरहा लगाए ला, मोर आँख दर्द करत हे, तो चश्मा पहिने, और ये देखो पानी में। ये दा। हे देखो, वो साइड थोड़ा सा लगाए हैं। अब ये साइड जाता है मरावी जी, उस साइड अभी चल दी, है ना, लेके जाके थरहा ला। और अम्मा वो तो थरहा उठाने भी। तो चलो बैक कैंपस दिखा दे। एक हमारा मरावी जी कहत रहिसे कि कौन चश्मा पहिन के थरहा लगाए जाथे, तो मैं कहत रहे संगवारी हो, एक गरम कोई आए चाहे मत आए, मैं जरूर हा चश्मा लगात संगवारी हो। काबर कि ओमन अपन चश्मा निकाल दिस संगवारी हो, तो मोर आँख कसकत रहिस, तो मैं चश्मा पहिन ले रहे हूँ, है ना। तो चलो संगवारी हो, मैं ब्लॉग में बने रहू ऐसे ही। वहाँ संगवारी हो, फर्स्ट बार दिखत हो, सब्सक्राइब जरूर कर दिहो। तो चलो संगवारी हो, देखबो। तो चलो हमन घर जाबो, अउ आज के ब्लॉग बस अतने रही संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, और लाइक, सब्सक्राइब, कमेंट, शेयर कर दो। चलो संगवारी हो, गाड़ी होगे रेडी, चलो। तो टाटा बाय बाय, हमन घर जाथन।